रोगही रोगहा, हमला का करना? आई चल दे। अब बार की सही, अब रब ले जाहूं गौकी। अरे, एकाध बूंद तो घलो चुहार रोगहा बोरिंग। आई, ये बदनाम। कइसन के बोरिंग हो या? ए बोरिंग में एको कन पानी निकले। अतिक टेढ़त हों दाई, अतिक टेढ़त हों, ताले बोरिंग में एको बूंद पानी निकले। आई ए भैया। का हो गयो? आई ए बोरिंग में एको कन पानी नहीं निकले गा। ए बोरिंग में एको कन पानी नहीं निकले? आई ता। ते कइसे टेढ़े हस वो? आई मोला की भैया। हाँ। आई मैं तो बने सुलील लगा के टेढ़े हों गा। ए भाई कहीं के नहीं जाने का यार। आई कइसे गा? दुनिया हा नवा नवा रथे भाई। हाँ। मार खमखमा के दोनों हाथ में धरथे हो। आई। अउ मार लग अइसे टेढ़थे, त पानी गद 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 निकलथे। आई। हैं? अउ ते सुलगहा जमाबे त कहाँ के पानी निकलही हो? अले भैया, अभी जात हों, बड़े जोर से टेढ़हूं कहूं। बने जमा, कइसे पानी नहीं निकलथे, हम देखथन। ले भैया, मैं टेढ़त हों। निकले चाहे मत निकले। अबे तो दाई, जोर से टेढ़े, बिल्कुल भर के सोई गो। अरे, एकाध बूंद तो घलो चुहार रोगहा बोरिंग। सुना तो दाई हो। टेढ़त टेढ़त मोर कारी पसीना निकल गे, ताले बोरिंग में एको कन पानी निकले गा। आई ए भैया। काय वो? आई ए बोरिंग में तो एको कन पानी नहीं निकले गा। का करबे वो? ए तिहार के कारण घलो नवा नवा सामान लगाए रहिस होही मिस्त्री भी ह। हैं? नवा नवा सामान घलो लगात लगात बिगड़ जाथे भाई। हाँ भैया। हैं? ए बोरिंग में का खराबी, मोला चेक करन दे भाई। ले भैया, जल्दी से कर गा। हत रे रोगहा बोरिंग, तोला तिहार बार के बिगड़ेल भैंस होही रे। हैं? ए तोर गगरा मन ल हटाओ। ए बोरिंग में का खराबी, मोला चेक करन दे। हत रे रोगहा बोरिंग, तोला आजे बिगड़ेल भैंस होही रे। ए भाई। आई का होगे भैया? ए बोरिंग के हाल ला तोला काला बताहूं वो। आई कइसे गा? ए बोरिंग के दोनों बोल्ट खराब हो गे भाई। अउ गिरीश कथे का हो? हाँ भैया, गिरीश तो डालथे गा। गिरीश हमार फत फत ले लटक गे हे भाई। अउ मार गुहन गुहन बस्सात हे वो। ए दीनदयाल, ला भैया मोर पैसा, पैसा। का पैसा? अरे बोरिंग बने हों तेकर यार। तोर बोरिंग ले पानी निकलिस का? मैं पानी के गारंटी ले रहे हों का भाई? बोरिंग बन बोले, मैं बोरिंग बने हों यार। तोला पूछथों बाबू। हाँ, हाँ। दुनिया बोरिंग खोदाथे, बोर खोदाथे। हाँ। हैं? हाँ। पानी पलोथे तेकर पैसा लेथे जी। अरे वो, है नहीं? वो मैटर अलग नहीं यार भाई। अब ते एको बूंद कहीं नहीं चुहाबे त का पैसा मिले? ए भाई, ए। आई का होगे गा? मैं तोला पूछथों। हाँ। वो लड़का तो लड़का, ओकर संग में तहूँ लड़की बने बर चल दे। आई कइसे भैया? अरे आदमी अउ बोरिंग ला भी चिन्हना चाहिए। मार लकर धकर, लकर धकर टेढ़े बर लग गे हस। आई सुनत हस भैया? का? आई ओला पूछेंव ना। हाँ। बोरिंग कइसे करे भैया, अइसे कहिके। हाँ। ते आंगनबाड़ी भाड़ी कोधा में गिस गा। हाँ। आके देखे भैया, हाँ। मार तीन छत बोरिंग का दिखत रही गा। अरे यार, एकदम दिखत रही। एकदम दिखत रही गा। ए भाई। आई का होगे? अरे काबर पानी खोजत रहिते हो? आई मोला की भैया। हाँ, हाँ। आई मैं तो शिव मंदिर पूजा करे बर जात रही हूँ। अरे, अरे, अरे। शिव भोला ला पूजा करके एक लोटा पानी में स्नान करा लूँ। हाँ, हाँ। अइसे कहिके मैं पानी खोजत रही हूँ भैया। सुने रे परलोकिया, हाँ। बाई ह भक्तिन हरे भोलेनाथ की। हाँ। एक लोटा जल खोजत रहिस, भोलेनाथ ला जल चढ़ा लूँ अइसे करके, त ते ओला दुनिया भर वो बोरिंग वोरिंग बन के पूरा बेकार चल रहा है। वही ला साफ साफ नहीं कथे जी। कइसे? एक लोटा जल, सब समस्या का हल। अरे बोले होही पर ते नहीं समझे। हाँ। सुने दीनदयाल, ओए। चल हमू मन मंदिर जाबो, हाँ। हमरो कुछ पाप धुला जाही मोर भाई। चल भैया, चल भाई, हमू मन आथन मंदिर में। आई मोर संग में तहू मन जाओ हमू मन पूजा पाठ करे बर जाबो। सुनत हस भैया? हाँ, हाँ। ए रस्ता बले आयेंव ना। हाँ, हाँ। मोर मन में एक ठो बात खेलिस भैया। अरे का बात हे वो, का बात हे? सुनत हस भैया? हाँ, हाँ। ए भवसागर में जनम ले हन गा। अरे, अरे, अरे। ए धरती में जनम ले हन भैया। ओहो। हाँ। मात्र एक बार ए मनुष्य तन शरीर ला पा हन। सही बात बोले भाई, वाजिब बात हे सही बात। भैया, हाँ। कम से कम दिन भर में एक घाव भगवान के नाम लेबे गा। हाँ, हाँ। ए भवसागर ले बेड़ा पार हो जाबे। सही बात हे भाई, सही ले बात। चलो, चलथन। चलो, चलो। चलो, चलो। मोरी नैया। हरे हरे। मोरी नैया, डूबत हे हे भगवान। कौन लगा? सुनत हस भैया? सुनाओ, सुना। 9 महीना 9 महीना ले माँ के गर्भ में उल्टा पैर लटकाए। 9 महीना ले माँ के गर्भ में उल्टा पैर लटकाए। अरे भगवान। हरे हरे। सुनाओ। सही बात है वो। ये बात अपन मन में बजावत आवत रहे। अच्छा बात ला बजात हस भाई। शरीर के हरे। सही बात है बहिनी। ये शरीर के हाँ। हो जाही बेड़ा पार गा भैया हो। हे भगवान। कौन लगाही बेड़ा पार? मोर नैया डूबत मझधार गा भैया हो, कौन लगाही बेड़ा पार? मोर नैया डूबत मझधार गा भैया हो, कौन लगाही बेड़ा पार? अरे ये दीनदयाल, ओए। सुनत हे मोर भाई, हाँ, हाँ। आज हमरे गांव में ना, हाँ, नाचा होथे दीनदयाल, नाचा होथे मोर भैया। बड़ा किस्मत वाले भैया। हाँ जी। हाँ, तुम्हारे गांव में नाचा होथे। नाचा होथे मोर भैया। हाँ। एकर उपलक्ष्य में ना बड़ अकन ले यार दोस्त आहे मोर भैया, हमर इहाँ बड़ अकन ले सगा आहे जी। सगा आहे? सगा आहे मोर भैया। तुहर का सगा आहे जी। हाँ, हाँ। मस्त सगा मन ला रांधहू भैया। अरे, अरे, अउ सगा मन ला मस्त खाहू। ए लड़का, हाँ। सगा भगवान के रूप होथे कथे मोर भैया। हाँ। किस्मत वाले घर ही मेहमान जाथे मोर भाई। सही बात है। सगा मन बर अच्छा अच्छा व्यवस्था करहूँ, ओकर व्यवस्था बर मैं जात हूँ। समय मिलही त दोबारा जरूर मुलाकात कर लहूँ मोर भाई। ठीक है भैया। है ना? तब तक के जय श्री राम, जय श्री राम। श्री राम। अइते गले तो दाई हो, हमर घर से आ रहा पीने के निकले, गाँव के पीने के। ए गली खोजत हों, ओ गली खोजत हों, कोई टैयारो नहीं मिला। आ तो आज ले दाई हो। ओ सियान दाई, मैं ह रास्ता में खड़े हों, मार रटपट, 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 रटपट। आदमी त आदमी घलोक नहीं देखस वो। वाह रे मंगलू, सियान दाई ह याद नहीं कहिके रास्ता में झपाए परत हस। ओ, मैं ही रास्ता में झपावत हों। ए मंगलू, काय? सुनत हस? हाँ। मैं तोला बबा ला खोजे ल जात रहेंव, देखे हस का रे? बबा के चाल ह बिगड़ गे सियान दाई। अरे, दुनिया भर के रंग रंग के गोठियाए बर तो तोला कहि दे रे मंगलू। ते हा मत खोज एती ओती। काबर? मैं तोर नाती हावों ना जवान वो। अरे? हाँ, ते जैसे कबे वैसे मैं करे बर तैयार हूँ। सुनत हस मंगलू? हाँ। मैं जैसे कहूँ तैसे कर डारबे। हो, कर देबो। ए मंगलू, ए बारी के धान के धान ह सफा हो हे, का रे दू चार झन परियार धर के जाबे अउ सफा लुआ के आ जाबे। का बुता ला कहात हों त ए का बुता बुता ल तियार। ए, त तेहा का बुता ल करथस गा? मैं एक लाइक ला मैं जमाहूँ, दूसरा अंते तंते कबे तल में ए, मंगलू। ओए। दुनिया भर के बात ला छोड़ बाबू। हाँ। तोर बबा ल देखे हस का, एला बता। बबा के चाल ह बिगड़ गे सियान दाई। चाल हे? दुनिया भर के हम देखे हन तेल कहाथन। काला देखे हस ते? ओहा लोहारा गे रिहिसे, अउ तीन झन टूरी मन ला गुपचुप, गुपचुप, गुपचुप खवात रिहिसे। अरे मंगलू, कोई गुपचुप ला खवाही टूरी मन ला? हव, हम देखे हन नी पतिया। आनी बानी गोठियाए बर तोला कहि दे। हम देखे हन तेल कहाथन, नी पतियात ते जान। सही में देखे हस मंगलू? सही में देखे हन, अगल बगल में बइठारे रहे वो। ए दई, सुनत हस मंगलू? अतिक दिन होगे ओकर घर में आए रे, गुपचुप ते गुपचुप, अच्छा, चुच्चर में चली। काबर लबारी मारत होबे सियान दाई? सही कहाथों मंगलू, गौकी रे सही। अब एक दिन तुमन भीतरी खोली में बइठे रहो खटिया में, हाँ। अउ काला चर्रू, चर्रू दबात रहे वो। ए दई, सुनत हस मंगलू? हाँ। एक दिन तोर बबा लोहारा बजार गे रिहिसे। हाँ। त दू पाकिट नड्डा लाय रिहिसे, एक पाकिट अपन खाइस, एक पाकिट मैं खाएंव। उही ल कहत हवे मंगलू गौकी रे। अबे का बात हे, कहीं खिड़की भले झांक के देख। ए, जहाँ बना के ताकत पाछम लगे रहत गौकी। एके दिन तो देखे हों। ए मंगलू। ओए। आज तो तोर बबा ल आन दे, ओकर भुसड़ी के दाल। बबा के भुसड़ी ला बाद में खेदबे ददा, ते मोरे भुसड़ी ल खेदत हस। हाँ मंगलू, आज तो वही रहे, तैं मेरा घर को। हाँ, ले, जाओ ददा, हमला का करना हे? अरे सियान! तैं कहाँ गे हबे गौकी? ए गली ल खोजत हों, ओ गली ल खोजत हों, कोई टहरो नहीं मिले गौकी। अई सुनत हो या दीदी हो, हमर घर के सियान के बात ला मैं तुमला काला बताऊं? अब तुमला काला बताओं भैया हो, तोर भाटो के बात ला गा। सुन ले ओ दीदी, सुन ले गा भैया, जोड़ी। सुन ले ओ दीदी, सुन ले गा भैया, जोड़ी मोर निचार तोड़िया हो। बेरा होगे हावे, अभी सुत के उठे नहीं हे। बेरा होगे हावे, अभी सुत के उठे नहीं हे। नीचे डुआ पर बुढ़िया ए ओ दीदी, सुन ले ओ दीदी, सुन ले गा भैया, जोड़ी मोर निचार तोड़िया हो। सुन ले ओ दीदी, सुन ले गा भैया, जोड़ी मोर निचार तोड़िया हो। रस्ते पे एक मोटियारी। कैसे मोटियारी कथस? हाय राम, हाय राम, हाय राम। जोहार ले, जोहार ले। मार साढ़ू होता इसे जोहार ले कहाथस। त ते राम राम कह दे, मैं जोहार ले नहीं कहूँ तो कैसे कहूँ ता? तोर चाल ला जाने वो, तोर चाल ला अभी जाने। अरे तोर चाल ला मैं जाने पक्का। हाँ। तोर चाल ला आप जाने हो। अरे तोर चाल ला जाने वो। हाँ, का समझे हस? ए, मोर चाल ला जाने, हाँ? हाँ, हाँ। का चाल ला जाने ते बता। हाँ, जाने, जाने। अरे ते गली में रहिथस मुंह ला नहीं ढाक के। अब वो टूरा मन तो देखथे खिड़की में झांक झांक के। अरे कितने टूरा मन खिड़की वाले झांक झांक के देखिस होही। दुनिया भर के रंग रंग के गोठियावत हे हमर घर सियान। अउ का हो गे? अउ अपन चाल ला नहीं बता। अरे मोर का चाल हे? हाँ, जानथों, जानथों। अरे का जानथस, चल बता। सुनत हस दीदी? ले बता, बता, बता। एक दिन के बात हे। धान ला कुटत रहेंव ढेंकी में। धान ला कुटत रहेंव ढेंकी में, कुट परेंव मुसर में। अरे बने करे। तोर कोन हाथ जात हे कि त चाउर ला बेचे दूसर में। हाँ भाई, दादा, मैं कते दिन चाउर दाल दूसर में बेचूंगा। अरे सियान आदमी होके चाउर दाल ला बेचहूं त बने लागही जी। ये चाउर ला बेचे दूसर में कहाथस। अपन चाल ला बतावत नहीं। का चाल ला जानथे? काला बताओ, मोर का चाल हे? हाँ, तोर चाल जानथन वो। काला बताओ। अरे जानथन, जानथन। अरे फलाल फलाल मारत हस, झुलत हवे हाथ ह, बड़े फजर निपटी दू पैली के भात ह। सुनत हे या दीदी हो, मोला दू पैली के भात ला खाइसे। मैं कते दिन दू पैली के भात ला खाए हों। हाँ, अब कैसे? पौवा के रांधथों। अरे का जानथस? जानथों, जानथों। काला जानथस? सुना त दीदी, एक दिन के बात हरे। एक कन कहीं कबे ना, त सुरुर सुरुर करथे नाक ला। एक कन कहीं कबे, त सुरुर सुरुर करथे नाक ला। लौड़ी ल धर के थे, गिजोर देथे त। ये माधव बोले। का होगे? अरे जब ले तें मोर संगत पड़े, हाथ हाथ से टीपे रही, छिए तक नहीं होते हैं हमारा। चिरचिया बात से आजो। देखे गा सियान हो, मोर तो दाई अउ ददा जिंदगी भर खाही अउ कमाही कहिके एकर हाथ में धराय। त ए ह नी सिए ते का? अच्छा, जब तक मैं सुगुर सुगुर करत, तब तक तें मुड़ी में चघे सर करत हस। तोला तो आज बिना झटका छोड़ों नहीं रे। हाँ। ले वाला तोरो डींग ला देखो। अरे चला एकरा, एकरा जाते हैं पहले। एकरा, एकरा, ले वो। एकरा। ले, कइसन मड़इया ते मार के बता। ये माधवपुर। का होगे? ऊपर डहर यहाँ लटुल पड़ जी का, दूसर में जाबो का? ऊपर डहर सीधा थे? हाँ। ले आ, एदे कर बने भंग भंग ले उघार दे। यह भंग भंग ले उघार देगा। पीट डाला। एल मारो तो मारो, कइसे मारो? ये माधवपुर हे। का होगे? यहू करनी बना से। चल तो बुल्लू टोला खेरखा डांड़ हे ना, वहाँ तो कुदा कुदा के खटकाथों। हाँ। हाँ, मोला बुल्लू टोला खेरखा डांड़ में कुदा कुदा के मारही दाई हो, कुदा कुदा। मैं गाय गरू हो, अउ हमर गा के गोल्लर। मोला गोल्लर बना हे, मैं गोल्लर तोला अइसे मुड़ी में हुदेल हूँ। सींग नी जागे ते करे। मरइया ला ओधा लागेन बेधा, कोई कर होय जाग मात तब। हे भगवान, देखे हो सियान हो, बाबा न से करथो तुमन वो, कहीं कथे तहन, ये कलु के हे तेकर में हाथ डेरा धर के हाथ फटका दुआरी में, एला बिना घटका छोड़ों नहीं। तोला हे, आज बिना, अरे, अरे हम पूछत गे, या हम चलथे, कइसे? कइसे? अब कइसे लागिस? अइसन में ते चलबे। हाँ, मोला मारत हे, तोर घर में दो दिन ही रहूं। अरे कहाँ चल देबे ते हो? जाबो दुनिया में जीबो खाबो। हाँ, उही ल कथे, हाँ रे मोर बरे बरा गिरे फीके ते मोरच करा। अरे खा पैसे ते कहाँ जाबे ते? हाँ, जाबो, जाबो। बहना नोहन मुसर, तोरा ससकत अउ का, वो दूसर रे। जा, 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 हम देख सारे से जवैया। घर में 1 मिनट नहीं रहा। ले जा, बता भला। अच्छा, अच्छा। ले जा, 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 हमू देखथन चल। अच्छा, डरहान बैठे। का करम फाटो, का करम फाटो। अरे, चल दी काका। अरे, झन जा वो, झन जा। झन जा वो, नहीं मारो लिया। अरे, रांधे खाए मुश्किल हो जाही मोला। ए बाबा। ओए। कइसे आज सियान दाई ल बनेच घटका देस का गा? अरे, एटम बम फोरे असन घटकाय हंव। हाँ, तभे रोवत रोवत जात रहय गा। रोत रोवत जात रहय? तब वहाँ गुरामी के भांठा म अमराय मैं। वहाँ गुरामी चल देगा? त रेंगत रेंगत अइसे सोझ खार बले आत हंव बेटा कहय। हाँ। त कहाँ जाबे, काबर मारिस हे कथंव ते? अरे, एकेच कनी बात म भड़क गे तोर बबा हा। हाँ, हाँ। मनमाने पजा हे कथे। त कहाँ जाबे कहे त मइके जाहूं रे, बस ला देखत हंव, गोटा टोला नंबर ला कथे। अरे, अइसन चल दी का जी? त पइसा वइसा धरे हस नहीं कथंव त। अरे उतना दूर हम नहीं धरे बेटा, देना धरे होबे 50 एक रुपया किस गा। अरे। तहन दे पारे हंव मैं। अरे भइया, ते का वो पइसा कौड़ी दे हो, भगइया लगा। अरे रोज के बिहने ल महूं पान रोटी ल दे न सियान दाई हे। अच्छा, मया के मारे दे मया के मारे दे पारे हंव जाबे। अरे अच्छा, हम चल दी, एक अति दूर के बता तो। त बस के टाइम नहीं होय रहिसे, जा जल्दी जाबे, अमरा लेबे। ले मैं जाथंव खोजे ला। मैं काला बता। अरे कतरा हम वो? मैं काला बताऊं। कस वो तो सियान ला देखे नो ने? हाँ? कते इधर गे, इधर। जन गण मंगल अधिनायक जय। अरे। भारत भाग्य विधाता। यहाँ दे तो राष्ट्रीय गाना भुला हे। पंजाब सिंध गुजरात मराठा नहीं है ठिकाना। तमिल उच्चल। हाँ, तोरे बात बा, अभी बचा रही तो छत्तीसगढ़ भाई आपने। जय हे। या। जय, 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 जय। भारत माता की। अरे चल इधर। कस वो, तो लाज शरम लागथे? काबर मोला लाज शरम लागही? अरे कोई करा कोनो भेंट लाग देबे, समय तब उसने बने। वो कोन हे जानथस? वो कोन हे? वो तो मोर पहली वाले आइटम हे। ओ, पहली वाले आइटम में कस? अब मोर कर बतावत हे पहली वाले आइटम में की। आज ले नहीं जाने हस? वो कोन हे वो? आई, उही मोर बड़का भांटो हे। अइसे? अरे जोहार ले साढ़ू, जोहार ले। देखे जी तो थारी चाल ला। अरे बाते बात करही, काबर मन लिखाई गा, है नहीं? आई मोर से गलती होगे जोड़ी, माफ करबे वो। इही बात ला वो, प्रेम से गोठियाते मोर डार्लिंग, ते काबर मार खाते 200 टा। अरे, एकर आदत थोड़ा खराब हो जात। हाँ, ओकर आदत खराब नहीं हे, तोर आदत खराब। ये माधव बुढ़िन। का होगे? अरे, मोर आदत का खराब होइस, सियान आदमी को। हैं? अरे, फूलों के रस तो मक्खी भी चूसते हैं माधव बुढ़िन। फूलों के रस तो मक्खी भी चूसते हैं, भौंरे का होता है नाम। बुढ़ा प्यार करने लगता है ना, वो जवान हो जाता है बदनाम। ए, सुनत हो यार दीदी हो, मैं तुंहर मन से रोज के कांदी लुए ल जाथों, करगा हेरे ल जाथों, धान लुए ल जाथों, तले मोला एको ठन कहींच ला नहीं सिखोय। तोला काला बताही अढ़ी ला। अरे एकर संगवारी मन ह दुनिया भर के सिखोय रहे गौ की। अरे संगवारी मन संग जाबे त सिखोईच। अरे ए मोर अनारकली। काय वो मोर बजरंग बली। ते काबर घूमत हस गली गली? तोला खोजत हों गली गली। ते हमला खोजत हस? नहीं तो। अरे आज का दिन जानथस? का दिन हे? आज मतलब गोरधन खुंदाय के समय हे। हाँ। त भैया मन कथे, "चलो बाबा, जाबो गा।" अरे आज तिहार हे, हमर गाँव नाचा कूदा होत हे, ते चल जाबो संग में, पान बीड़ी खाबो कि धुकरे चल देंव। सुनत हस? हाँ। ते दूसरा मन कही, "ए डहा चल, ओ डहा चल," कही कही, हाँ। त ते ओकरे साथ जाथस, अउ घर के बुता ल कोन करही? अरे घर के बुता ल ते करबे, मैं करहूँ। अरे त घर के बुता ल मैं करहूँ, त खेत खार बुता ल ते नहीं करक लइक हस। अरे सही बात तो हे वो। ओकरे बाबूजी का के हो, हाँ। तिहार मनाई त दू चार झन बनिहार तियार लेबे, ए डिपरा खार के धान ह सफा होगे, तियारे हस? अरे तियार तो हे वो, उन्होंने पूछ ले, वो तीन दिन गए रहे हों घर घर। अरे हमर धान होगे वो, लुवेला हो गई के। अब त हमरे बाँचे बाबा, त अब तोर कर जान के हमर देखा रह सकी, त हम मैं ऐसे सोचे हों, ठोकहा बनिहार अगर मिल जातिस त बहुत अच्छा होतिस। आई, आई, ये ठोकहा बनिहार कैसन होथे सिया? अरे भाई, हमर काम ल करत रहतिस उरकत ले, ऐसन वाले। ए तई, ओला वैसा नहीं कहे गंगा के का बाबू। करथे तो? आई, ओला तो नौकर के बस, वही नौकर के बात ल कहत रहे। सुनत हस गंगा के बाबू, ते नौकर खोजे ल जाहूं कथस, हाँ। ते नौकर खोजे ल जा, तो रात में घर के बुता ल हाँ, हाँ। ते खाना बना के रखे रहे, मैं नौकर खोज के हाँ, मैं खाना बना के रखे रहूं। अब जाए बर तो जात हो, हाँ? धरिच के आहू। अरे भाई, मैं भी धर के आहूं। आई। ए गंगा के बाबू। अउ का बात हे वो? हाय लुलु, हाय लुलु। ये का हाय लुलु, हाय लुलु? अरे कहे के ला नहीं जाने, हमर घर सियान हे। तै हाय लुलु, हाय लुलु, कबे तबे काला जाने। आई आजकल के टूरी टूरा मन ला नहीं देखे? आहा। रोज के ऐसे मोबाइल धर रहिथे। अच्छा। सड़क में, अउ हाँ। का कहत रही जानथस? का कहथे? हाय लुलु, हाय लुलु। आज कहीं कढ़ी, वैसा नहीं कहे वो। त कैसे ऐसे कहथे? कान में टेकाथे, I love you। ऐसे। ए गंगा के बाबू। हाँ। नौकर खोजे ल जात हस, कब आबे न कब? मोरो डाले, I love you Ganga के बाबू। I love you डोकरी। देखे गा, मार खाथे खाथे फेर मया घला अब्बड़ करथे। अब चलो नौकर खोजे जाहूं त मोर काम बनही भैया, चलना चाहिए। अरे हमरो पूछइया भैया कोनो नहीं गा, हमरो देखइया भैया कोनो नहीं गा। हमरो पूछइया भैया कोनो नहीं गा, हमरो देखइया भैया कोनो नहीं। तोरी नहीं, तोरी नहीं, तोरी नहीं, कोचियारी नहीं, जिंदगी के संगवारी नहीं, सुंदर कोचियारी नहीं। तोरी नहीं, तोरी नहीं, तोरी नहीं, कोचियारी नहीं, जिंदगी के संगवारी नहीं, सुंदर कोचियारी नहीं। अरे रांध के देवइया भैया कोनो नहीं गा, हमरो पूछइया भैया कोनो नहीं गा। हमरो पूछइया भैया कोनो नहीं गा, हमरो देखइया भैया कोनो नहीं गा। ए हमरो देखइया भैया कोनो नहीं गा, हमरो पूछइया भैया कोनो नहीं। अरे दीनदयाल। हाँ भैया। कहाँ घूमत हस भाई? पाँव परत हूँ भैया। खुशी रह मोर भाई, खुशी रह। ए रे, अभी मैं बस्ती डहर निकलत रहे मोर भाई। ऐसे? हाँ भैया। देख बाबू, एकरेच बर मैं तोला बार बार बरसथों। अरे दूसरा मन के हिजगा मत करे कर, काबर तोर घर में कोई नहीं है, तोर माता पिता तोला पैदा करके दुनिया ल चल बसिस, अउ ते दूसरा गुलामी करके एक बीता पेट ला पालत हस। अरे उही ले कोई परिवार के तीर में चल देते, काबर आजकल देखत हों तोर जोर के टूरी टूरी मन के सब बर बिहाव हो गे, सब अपन अपन घर बसा डरिन, अउ ते दूसरच के गुलामी करत हस। हाँ अपन भैया। जीवन जिंदगी के बारे में ते घला सोच रे मोर बाबू। भैया, हाँ। ते मोर रास्ता बता भाई, तोर कहना ल मैं जरूर मानहूँ भैया। अइसे? हाँ भैया। त सुन, मैं बतात हों तोर परिवार के बारे में। ये बुल्लू टोला कथे, जानथस? सुने हों भैया, देखे नहीं हों गा। सही बात हे, आदमी सुने रथे तेला दुनिया में निकल जाथे पूछत पूछत। बुल्लू टोला में तोर ममा रथे बाबू, अउ ओकर हावे नाव तोर ममा के सुभान सिंह। हाँ बाबा। है ना? ते जाबे बुल्लू टोला में, नानचुन लइका ल पूछबे, बता दिही सुभान घर केते हरे कहिके। उही हरे तोर ममा, समझे? हाँ बाबा। सुभान सिंह नाव हे तोर ममा के, नानचुन लइका ल पूछबे, बता दिही, काबर वो गांव के सम्मानित आदमी हे, अउ छुटमुट किसान नोहे, दू ठन गांव में ओकर किसानी मोर भाई, है ना? हाँ बाबा। अउ तीन परिवार हे ओमन, डोकरी डोकरा तोर ममा मामी हन, अउ एक झन ओकर गुड़िया हे। ते जाबे, तोर परिचय बताबे, बराबर तोर समस्या के हल हो जाही, अइसे मोला विश्वास हे। सही बात ल कहत हस बाबा। है ना? हाँ, हाँ। अब एक चीज अउ बतात हों, तुंहर में आदिवासी मन में ये ममा फूफू के रिश्ता घला बनथे। हाँ बाबा, है ना? चलथे, चलथे। हाँ। तब वो रिश्ता घला काबर लड़की ल देखे ते हिसाब में लायक में होगे शादी करे के लइक। अगर विचार जमही, भगवान ला जोड़े के होही तो रिश्ता भी तय हो जाही मोर भाई। हाँ बाबा। त ते जा सीधा बुल्लू टोला, नाम भर ला मत भुलाबे तोर मामा जी के, है ना? ठीक हे बाबा। सुभान सिंह नाम हे। ले पाँव परत हों बाबा। हाँ भाई, ठीक। ये गरीब के सुरता राखे रहे बाबा। बिल्कुल, हाँ, हाँ। चलो गा। ये दे गाँव के सियान ह बता के जात हे, जा बाबू, ए बुल्लू टोला म तोर ममा रथे, अइसे कहिके। अब मैं देखे नहीं हों गा, का करबे संगवारी हो, कथे नहीं। गांव में घर नहीं हे, ना खार में खेत नहीं हे, ना मोर माँ हे, ना बाप हे, ना मोर पास पैसा हे, ना कौड़ी हे। मैं बेसहारा हों दादा। पैसा कौड़ी रतिस त मोटर गाड़ी में पूछत पूछत घलोक जातेंव। अब कइसे रेंगत जाहूँ, पूछत पूछत जाहूँ, कइसे वो गांव में निहराहूँ? चलना चाहिए। हाँ। अब ले न गा, नौकर खोजे निकले, नौकर तो मिलबे नइ करत हे, सब अपन अपन काम बुता में भुला हे। खेत डाहर देखत देखत चल देसन भाई। एदे रस्ता गे होही, एकरे वाले जाहूँ, चल हूँ दादा। हाँ। अरे बाप रे। ओहो। अरे बाप रे। एकर खांधा जगना कहीं नहीं दिखे, अलकरहा भुजल। अरे। रस्ता में पथरा ल मड़ा दे का ते भाई। मार हपट के गिरे हों। एकर कहीं से नहीं दिखे, काम। अते काय जी? मैं कुकुर पिला जी। कस रे, तोला उसने पूछत हों। सियान होत हस बाबा, कते डहान ले सियान होत हस? हैं? आदमी तन तो बाबा। अरे बेटा, एक खेत डाहर देखत देखत जात रहेंव रे, अलकरहा तोरे सर हुर बेटा होगे काथे। अब जगर बगर देखे तो देख पारे हों। अब मैं कोन अस कहूँ कहिके कहत रहेंव बेटा, मोर मुँह डाहर काच निकल गे गा। हाँ बाबा, ले सियान आदमी अस बाबा, अंते कहत अंते हो जाथे। हो जाथे बेटा, हो जाथे। हाँ दादा। कस बाबू? हाँ बाबा। त ते कोन गाँव रथस गा? मैं तोला काला बताऊं बाबा? अरे बताबे तभे बनही गा। मोर गांव में घर नहीं हे बाबा। अच्छा। ना खार में खेत नहीं हे। हाँ, हाँ। ना मोर माँ हे, ना बाप हे। अरे दादा, राम राम। मैं बेसहारा हूँ बाबा। ये दे, ए लइका के दाई ददा नहीं हे, खेत खार नहीं हे, बेसहारा हे बेचारा। अब मैं दुनिया भर नौकर खोजत हूँ, असने लइका ह अगर मोर बात ला मान जातिस त बहुत अच्छा होतिस। कस बेटा, हाँ दादा। तैं ह खारे खार तैं ह कहाँ जात हस रे हमका? ए बुल्लू टोला कथे तिहाँ जात हूँ दादा। बुल्लू टोला जात हस? हाँ दादा। अरे बाबू, बुल्लू टोला के त महूँ हरों गा। ते ऊंचे केस बाबा। हाँ, हाँ। बने करे दादा, मिल गे, तोर पाँव परत हूँ बाबा। ए बेटा, अरे, देखे गा बिना दाई ददा के लइका, फेर एकर आधा स्वभाव बहुत अच्छा हे बेचारा। मोर बात ला मानतिस ते बहुत अच्छा होतिस। त कस बाबू? हाँ दादा। जात हस बुल्लू टोला, पर काकर घर जात हस, कोन परिवार रथे तोर? उहाँ मोर ममा रथे दादा। अच्छा, तोर ममा रथे का? हाँ बाबा। त कतिकर घर हे, ओकर नाव ल बताते ते मैं उहाँ तक तोला पहुँचा देतेंव। मोर ममा के नाव सुभान सिंह हावे। ये हमर नाव धरथे भैया। अच्छा, ये ह दीदी के चेहरा में दिखत हे। हो सकथे कोई भांचा कोई हो, पूछन दे ले। त तुमन डुंडेरा रथो का जी? हाँ दादा, डुंडेरा रथों बाबा। अच्छा, वो पाँचों कहाँ चल जानथो? हाँ, ओकरे बेटा हूँ दादा। ओकरे बेटा? हाँ, ओकरे लइका हूँ दादा। ओहो। हाँ, हाँ। भांचा, पाँव परत हूँ हो, धोखा हो गिस भांचा। मैं कहीं नहीं करत हूँ बाबा, मैं कहीं नहीं करत हूँ। ओसन बात नो हे गा। हाँ। अब तुमन नानचुन रहे तब के महूँ देखे रहे हूँ। या तुमन आज जवान हो गे हो, महूँ सियान हो गे हूँ। मोला पहिचाने में देरी होगे भांचा। त अब्बड़ दिन में बने सुरता करके आत हो भांचा, का काम लेके आत हो तुमन? मोला कहे ममा। हाँ। मैं बड़े जान काम लेके आत हूँ ममा। बड़े जान काम लेके आत हो? हाँ। अरे बाप रे। देख ना ममा, हाँ। मोर ले छोटे छोटे मन के सब बर बिहाव हो गे। अच्छा। उही काम लेके आत हूँ ममा। ये बर बिहाव के नाम लेके। हाँ, हाँ। सही बात हे भांचा। अउ दीदी भांटो रहतिस, तोर कहीं कका बड़ रहतिस, तोर बर बिहाव करतिस गा। अब कोनो नहीं, दूसर के अंगना डेहरी में कहीं टहल ला करत रहे, अउ तब उही में तोर जिनगी होत रहिस बाबू, है नहीं? बहुत अच्छा करे हमर तीर में आ गे ते गा, हैं? अरे ते शादी बर बिहाव के नाम लेथस, हाँ। अरे तोर शादी में जतिक लग जाए भांचा, ओला दे में तैयार हों गा। मोर शादी में? हाँ। जतिक लग जाए तेला दे बर तैयार हस? हाँ। देख ममा, ये चार झन के बीच में कहत हस। भांचा? हाँ। अरे मैं तो नानमुन किसान नो हों, दू ठन गांव मोर किसानी हावे गा। अरे बाप रे। अरे चीज बस के कोई कमी नहीं है। ओहो। हाँ, अउ तीन माई पीला होथन हमन। रोज के होथो। अब रोज के होथो। अइसे बताथो जी, रोज के होथो। अरे भाई, आज गनबे तीने झन, काली गनबे तीने झन, रोज के गनबे, हाँ, हाँ। रोज के तीने झन। हाँ, हाँ, भांचा तीने झन होथन। हाँ। भांचा ते बर बिहाव के नाम लेथस, हाँ। तोर शादी में कोई चीज के कमी नहीं होन देंव भांचा। एक ठन मोर कपला भांचा मुरहा पोट्टा हस गा, है नहीं? हाँ। हाँ। मोर शादी में कहीं बात के कमी नहीं होन देस भांचा। भांचा तोर बर बिहाव ल कहां ते डहन गड़ियाहूं गा। हाँ। अरे मोर घर में तोर बर गड़ियात हों जी, है नहीं? वइसे कहत हस ममा, हाँ। मैं तुंहर घर जाए बर तैयार हों ममा। चलो भांचा। चल ममा। चलो। ए सुन तो। काय बताना? ए सो मोरो शादी हो। यहाँ देख। ए सुन तो, ए सो मोरो शादी होवइया हे। ए सुन तो, बताना, ए सो मोरो शादी होवइया हे। अभी अभी संगवारी बतइसे, अभी अभी संगवारी बतइसे, ममा अपन टूरी देवइया हे। ए सुन तो, बताना, ए सो मोरो शादी होवइया हे। ए सुन तो, बताना, ए सो मोरो शादी होवइया हे। ए भांचा। हाँ ममा। तुमन अभी ले रस्ता में बड़ नाचे कूदे झन पुचात हो, त तुम लड़की कहाँ देखे हो? ये कइसे अरकहा गोठियाथे जी? अभी तो चार झन के बीच में किहिस हे, मैं कहीं बात के कमी नहीं होन देंव भांचा। अभी लड़की कहाँ देखे हो? मैं बने बात ला कहत हों भांचा। हाँ। अरे तुमन कहाँ लड़की पसंद करे हो? अरे सियान होके सगा रस्ता रेंगबो तब काम बनही जी। ओ ममा, हाँ। ते कहीं बात के कमी नहीं होन देस। अरे भाई, एक ठन मोर कपला भांचा हस गा, हाँ। कोई चीज की कमी नहीं होन देंव कहत हों ना। तोला पूछथों ममा, हाँ। शादी के सामान ला दे देबे ममा। हाँ। अउ तोर टूरी नहीं देबे त काकर सन बिहाव? ए भांचा, देख ते अरकहा बीच में मोला फंसात हस जी। मैं फंसाए नहीं हों ममा, ते चार झन के बीच में कहे हस, मैं कहीं बात के कमी नहीं होन देंव भांचा। ये दे एक ठन बात ला भांचा पकड़ लिस, कोई चीज की कमी नहीं होन देंव कहत। अउ वास्तविक बात हे भांचा कहत हों, अब लड़की बिगर कइसे शादी होही? ए भांचा। काय ममा? चल घर डहन जाबो, तोर मामी से हम सलाह होबो तब मैं बताहूँ। घर में काकर चलथे ममा? अरे चले बता, मोरे चलथे गा, फेर तोर मामी के आगू आगू डुलथे। आगू आगू डुलथे। हाँ। देख ममा, जाए बर जाहूँ फेर ताते तात जमाहूँ बता। भांचा सलाह होबो तबे तो गा। चल ममा। ले चलो।